देखी सब कोई के अपन अपन नसीब होखेला बाबू, बुझाइल। सब कोई के अपन अपन नसीब हो, कोई लंबा है कोई छोट है, कोई पातर है कोई मोट है, ठीक बटे। तो अपन अपन नसीब लेके आदमी पैदा होखेला। सब कोई के अपन अपन नसीब हो। केकरो भी एगो मेहरारू बटे वही एगो मेहरारू में परेशान बटे, और केकरो 12 गो मेहरारू बटे वो में वो परेशान नहीं थे। तो सबके अपन अपन नसीब होला, नसीब के बात हो, ठीक बटे। केहू अपन मतारी के प्यार इतना पावता इतना पावता इतना पावता इतना पावता कि बउआ हमर खा ल, लोलू हमर खा ल, सोना हमर खा ल। खाना के अंबार लगल बटे लेकिन खात नहीं खे। कोई बेचारा इतना अनाथ बा, इतना भयंकर अनाथ बा, इतना भयंकर अनाथ बा कि बोनफिक्स मार के आ वाइटनर मार के कोनो फुटपाथ पर साइड में सुतल बटे। तो भैया सबके अपन अपन नसीब होला, अपन अपन नसीब लेके पैदा होखेला आदमी, अपन अपन नसीब लेके निकल जाला यहाँ से, ठीक न। कोई के ऐसा नसीब होला, ऐसा नसीब होला कि साला जिंदगी में पहला बार कुछ को परीक्षा देवेला लो ना, पास हो जाला, नौकरी लग जाला, गजब जम भला पूरा एकदम मोहल्ला दुनिया संसार एकदम अगल बगल आस पड़ोस में हल्ला कि यार सार कभी कुछ करबे ना कैलक, कबो मेहनते ना कैलक, नौकरी लग गई। आ कोई के ऐसा फुटल बदकिस्मत नसीब कि बाप रे बाप, ऐसा सुना ये मगरुआ के बेटा कई साल से तैयारी करता रे। तो उन्हें से आवाज आवेला 16 साल से। तारे पिछला बार दरोगा के भर्ती निकल रहे, बाकी रिजल्ट घबरा गल रहे, नौकरी ना लगल। तो भैया सब कोई के अपन अपन नसीब होला। कोई मेहनत क के भर पेट मेहनत क के 10,000 के नौकरी पर एकदम मरवावत, समझता है मरवावत के मतलब समझता है ना, होखेला वर्ड निकल जाला। आ कोई बेचारा अपन आँख धो के उठल सवेरे सवेरे आ पता चलल कि अरे साला मेरिट लिस्ट में नाम आ गई, नौकरी हो गई। तो भैया सबके अपन अपन नसीब होला, अपन अपन नसीब लेके पैदा होखेला और अपन अपन नसीबे के साथ गुजर जाला, ठीक न। तो यही में खुश रहे के बटे, हंसते खेलते रहे के बटे, घबराए के नहीं खे, कहे कि सब कोई के अपन अपन नसीब होला। नसीब बढ़िया होखेला तो रउआ ऊँट पर चढ़ल रहब तो कुत्ता ना काटी। रउआ का सोचनी कहब कि काटी ना काटी, रउआ ऊँट छोड़ी ना, रउआ जमीन पर रहब तो कुत्ता ना काटी। आ नसीब खराब रही तो रउआ हवाई जहाज से जात रहब न, हवाई जहाज से, हाँ हवाई जहाज से जात रहब तो पता चली कि वहाँ जाके कुकुर काट लेलस आ 15 गो इंजेक्शन पेट में घुपा गई। तो सब कोई के अपना अपन नसीब होखेला, नसीब लेके आदमी आवेला आ नसीब लेके जाला, ठीक बटे। आ बाकी प्रवचन ना रहे, एगो छोट कविता है, हमारा नाम ना याद आवता, हम बहुत पहले सुनले रहे। तो वही कविता के कुछ अंश रहे, बाकी लंबा कविता रहे, पूरा याद ना बटे, लेकिन जितना याद रहे वही में हम सुनावे के कोशिश कैले रही। तो टाइटल ये रहे कि नसीब बा, सब कोई के अपन अपन नसीब अपन अपन किस्मत होखेला जे लेके आवेला, और वही किस्मत के साथ इस धरती पर से वापस उठ जाला, ठीक बटे। अब फिर मिलब अगला वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।